अज्ज मना करदा 70वां स्वतंत्रता दिवस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दिल्ली च लाल किले दी प्राचीर पर फहराया राष्ट्रीय झंडा, देशवासियें गी कीता संबोधित। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे दुनिया अज्ज बड़ी उत्सुकता कन्नै दिक्खा करदी ऐ भारत दी विविधता ते समर्थ गी, भ्रष्टाचार ते भाई भतीजावाद खलाफ असरदार लड़ाई दा कीता आह्वान। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें कल स्वतंत्रता दिवस दी पूर्व संझा पर राष्ट्र गी कीता संबोधित। आखेआ जे जीडीपी च बाद्धे, मुद्रास्फीति पर काबू ते बड़े मते लोकें गी गरीबी दी रेखा थमां उप्पर चुक्कियै राष्ट्र हर मोर्चे पर हासल करा करदा ऐ नमियां उंचाइयां। ते पूरे जम्मू कश्मीर च बड़े जोश ते खुशी कन्नै मनाया गेआ स्वतंत्रता दिवस। मुक्ख समारोह लग्गा श्रीनगर च। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकार जम्मू कश्मीर दे हर नागरिक दे चेहरे पर मुस्कान दिक्खने दी करा'रदी कोशश। नमस्कार, सभनें दिक्खने आह्लें गी मुल्खै दे 77वें स्वतंत्रता दिवस दियां मतियां-मतियां मबारखां। में आं सरबजीत कौर ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। राष्ट्र अज्ज 77वां स्वतंत्रता दिवस मना करदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं दिल्ली च लाल किले दी प्राचीर पर राष्ट्री झंडा फहराइयै इ'नें समारोहें लेई राष्ट्र दी अगुवाई कीती। तिरंगा फहराने परैंत तिरंगे गी राष्ट्री सलामी दित्ती गेई। प्रधानमंत्री होरें इस मौके पर सभनें देशवासियें गी शुभकामनां दित्तियां। उ'नें देशवासियें दा आह्वान कीता जे ओह् अमृतकाल दौरान भारत गी इक विकसित राष्ट्र बनाने दे संकल्प गी मजबूत बनान। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भ्रष्टाचार, भाई भतीजावाद ते तुष्टीकरण गी त्रै बुराइयां दसदे होई आखेआ जे इ'नें मुल्खें दा बड़ा मता नुकसान कीता ऐ। उ'नें आखेआ जे भारत गी विकसित राष्ट्र बनाने लेई सुचिता, पारदर्शिता ते निष्पक्षता गी बढ़ावा देना साढ़ी सभनें दी सांझी जिम्मेदारी ऐ। 77वें स्वतंत्रता दिवस पर लाल किले दी प्राचीर थमां राष्ट्र गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे भ्रष्टाचार ने भारत दी समर्थ पर बड़ा माड़ा असर पाया ऐ ते मुल्खा गी एह् संकल्प लैना होग जे इसी कुसै बी सूरत च बर्दाश्त नेईं कीता जाग। उ'नें आखेआ जे भ्रष्टाचार खलाफ संघर्ष जीवन भर चलने आह्ला संकल्प ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे उंदी सरकार ने कल्याण स्कीमें थमां तकरीबन 10 करोड़ नकली लाभार्थियें गी बाहर कड्ढेआ ते 20 गुणा बधी गेदी नाजायज जायदाद गी जब्त कीता ऐ। ये ऐसी चीजें हैं जो हमारे लोगों की आशा आकांक्षाओं को सवालिया निशान में गाड़ देती है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे मुद्रास्फीति गी घट्ट करने लेई होर मते सरिस्ते करा करदी ऐ तां जे लोकें पर मैंह्गाई दा बोझ घट्ट होई सकै। राष्ट्र दे नांऽ अपने संबोधन च श्री मोदी होरें आखेआ जे दुनिया गी अज्ज मुद्रास्फीति दा सामना करना पवा करदा ऐ, की जे भारत जिसलै आयात करदा ऐ तां ओह्दे कन्नै मुद्रास्फीति दा बी आयात होंदा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे दुनिया अजें पूरी चाल्ली कोविड महामारी दे असर कोला बाहर नेईं आई ऐ। उ'नें आखेआ जे रूस यूक्रेन युद्ध ने दुनिया गी पेश मुद्रास्फीति दी समस्या च होर बाद्धा करी दित्ता ऐ। लेकिन इतने से संतोष नहीं मान सकते। दुनिया से हमारी स्थिति अच्छी है, इतने बात से हम सोच नहीं सकते। मुझे तो मेरे देशवासियों को महंगाई की बोझ कम से कम हो, इस दिशा में और भी कदम उठाने हैं। भारत ने पिछले किश ब'रें च इक नमीं रणनीतिक शक्ति हासल कीती ऐ ते अज्ज साढ़ियां सरहदां पैह्लें दे मुकाबले मतियां सुरक्षित न। राष्ट्र गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दोहराया जे सरकार ने मौजूदा वैश्विक सुरक्षा स्थिति गी दिखदे होई राष्ट्री सुरक्षा गी यकीनी बनाने दा संकल्प लैते दा ऐ। उ'नें जोर देइयै आखेआ जे सशस्त्र सेनाएं दे आधुनिकीकरण लेई ते भविक्ख दी चुनौतियें दे मुकाबले लेई सेना गी युवा बनाना ते हर बेल्लै युद्ध लेई त्यार रक्खने आस्तै नेकां सैनिक सुधार कीते गे न। प्रधानमंत्री होरें एह् गल्ल बी जोर देइयै आखी जे मुल्खा दे लोक अज्ज अपने आप गी मता सुरक्षित मसूस करदे न, की जे आतंकी हमले दी गिनतरी च बड़ी मती कमी आई ऐ। प्रधानमंत्री होरें बन्ने पर तैनात मुल्खा दी सुरक्षा गी यकीनी बनाने आह्ले सशस्त्र बलें गी स्वतंत्रता दिवस दी शुभकामनां बी दित्तियां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे दुनिया अज्ज बड़ी उत्सुकता कन्नै भारत दी विविधता ते समर्थ गी दिक्खा करदी ऐ। उ'नें आखेआ जे सरकार दा हर पल ते हर इक रपेआ नागरिकें दे कल्याण पर खर्च होआ करदा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार ते देशवासी राष्ट्र सभनें कोला पैह्ले दी भावना कन्नै आपूं बिच्चें जुड़े दे न ते जेह्दा बड़ा मता प्रभाव देश दे विकास पर पौंदा ऐ। उ'नें आखेआ जे कोविड महामारी ते व्यापक सेह्त दिक्खभाल दे प्रबंध समें दी जरूरत न। तो भारत युवाओं की तरफ ऊर्जावान होकर के बढ़ रहा है। कितने बड़े गौरव का कालखंड है कि आज 30 साल की कम आयु की जनसंख्या दुनिया में सर्वाधिक कहीं है, तो ये मेरे भारत मां की गोद में है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत अक्षय ऊर्जा, ग्रीन हाइड्रोजन ते समुद्र च खोज कोला लेइयै अंतरिक्ष खोज तोड़ी दे खेतरै च कम्म करा करदा ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे वंदे भारत ते बुलेट ट्रेन कन्नै रेलवे दे आधुनिकीकरण दा कम्म जारी ऐ ते मेट्रो संपर्क दा दायरा बधाया जा करदा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे हर ग्रां च इंटरनेट हासल होने कन्नै तकनीकी विकास च बाद्दा होआ ऐ ते भारत हून परानी सोच कोला भविक्ख दे विजन पासै अग्गें बधा करदा ऐ। उ'नें आखेआ जे इक चीज जेह्ड़ी मुल्खा गी अग्गें लेई जाग, ओह् ऐ महिलाएं दी अगुवाई च विकास। श्री मोदी होरें आखेआ जे अज्ज अस बड़े गर्व कन्नै आखी सकने आं जे चंद्रयान मिशन ते शैह्री हवाबाजी च बड़ी मती गिनतरी च महिला पायलट ते वैज्ञानिक अगुवाई करा करदियां न। मेरी विमेन साइंटिस्ट उसका नेतृत्व कर रहे हैं। और जब जी20 में मैंने विमेन लेड डेवलपमेंट के विषय को आगे बढ़ाया है, तो पूरा जी20 समूह इसके महत्व को स्वीकार कर रहा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें घोशणा कीती ऐ जे सरकार अगले म्हीने पारंपरिक हुनरमंदें लेई 13 कोला 15 ज्हार करोड़ रपें दी लागत आह्ली विश्वकर्मा स्कीम दी घोशणा करोग। उ'नें एह् बी घोशणा कीती जे सरकार जन औषधि केंद्रें दी गिनतरी 10,000 कोला बधाइयै 25,000 करी देग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे शैह्रै च जेह्ड़े लोक अपना मकान बनाने दा सुखना दिक्खा करदे न, उ'नेंगी बैंक कर्जें च राहत हासल करोआने लेई सरकार तौले गै इक स्कीम शुरू करोग। श्री मोदी होरें आखेआ जे उंदी सरकार शैह्रें च रौह्ने आह्ले ऐसे दरम्याना तबके दे परिवारें लेई तौले गै स्कीम शुरू करोग, जिंदे कोल अपने मकान नेईं हैन। प्रधानमंत्री होरें केंद्र सरकार दी म्हत्तवपूर्ण योजना प्रधानमंत्री आवास योजना शैह्री गी 5 जून 2015 गी शुरू कीता हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सरकार दी योजना ऐ जे मुल्खा च जन औषधि केंद्रें दी गिनतरी 10,000 थमां बधाइयै 25,000 कीती जाग। उ'नें आखेआ जे जन औषधि केंद्रें लोकें गी ते खासतौरा पर दरम्याने तबके दे लोकें गी इक नमीं शक्ति हासल करोआई ऐ। उ'नें आखेआ जे जेकर कोई मधुमेह रोग कोला प्रभावत होंदा ऐ तां उसी दोआइयें पर हर म्हीने तकरीबन 3,000 रपेऽ खर्च करने पौंदे न, पर जन औषधि केंद्रें पर एह् दोआई 100 रपेऽ कन्नै उपलब्ध ऐ। जेब में बचा है और ये ज्यादातर मध्यम वर्ग के परिवार के लोग हैं। लेकिन आज उसकी सफलता को देखते हुए मैं देशवासियों को कहना चाहता हूं, जैसे हम एक विश्वकर्मा योजना लेकर के समाज के उस वर्ग को छूने वाले हैं, अब देश में 10,000 जन औषधि केंद्र से हम 25,000 जन औषधि केंद्र का लक्ष्य लेकर के आने वाले दिनों में काम करने वाले हैं। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज 77वें स्वतंत्रता दिवस दे मौके पर नमीं दिल्ली च राष्ट्री युद्ध स्मारक उप्पर जाइयै शहीदें गी श्रद्धांजलि भेंट कीती। इस मौके पर उ'नें स्मारक पर फुल्लें दी माला अर्पित कीती। रक्षा मंत्री राजनाथ सिंह, रक्षा राज्य मंत्री अजय भट्ट, chief of defence staff general Anil Chauhan, सेना प्रमुख जनरल मनोज पांडे, नेवी प्रमुख एडमिरल आर हरि कुमार ते भारती वायुसेना प्रमुख एयर चीफ मार्शल वी आर चौधरी होर बी इस मौके उत्थे मौजूद हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे राष्ट्र पिछले इक दहाके च जीडीपी च लगातार बाद्दा हासल करियै, मुद्रास्फीति गी काबू च करियै ते बड़े मते लोकें गी गरीबी दी रेखा थमां उप्पर चुक्कियै नमियें उचाइयें गी हासल करा करदा ऐ। उ'नें एह् गल्ल कल स्वतंत्रता दिवस दी पूर्व संझा उप्पर राष्ट्र गी संबोधित करदे होई आखी। उ'नें आखेआ जे भारत दी अर्थव्यवस्था ने कोविड महामारी दे दौरान बी ना छड़ी अपनी मजबूती गी दर्शाया, बल्के दूए लोकें लेई बी ओह् आशा दी किरण बनी गेई ते दुनिया वैश्विक आर्थिक विकास लेई भारत पासै दिक्खा करदी ऐ। उ'नें आखेआ जे सरकार उच्च मुद्रास्फीति शरह कोला आम आदमी गी बचाने च कामयाब रेही ऐ ते कन्नै गै उ'नें लोकें गी आर्थिक सुरक्षा बी हासल करोआई ऐ। उ'नें आदिवासियें दी स्थिति गी बेहतर बनाने लेई चलाए जा करदे खास प्रोग्रामें गी उजागर करदे होई आदिवासियें गी तरक्की दे सफर च शामल होने लेई प्रेरित कीता। राष्ट्रपति मुर्मू होरें आखेआ जे स्वतंत्रता दिवस देशवासियें गी चेता करोआंदा ऐ जे ओह् इकल्ले नेईं हैन, बल्के दुनिया दे सभनें कोला बड्डे लोकतंत्र दे इक महान समुदाय दा हिस्सा न। महिला सशक्तिकरण को प्राथमिकता दे। मुल्खा दे बाकी हिस्सें आह्ला लेखा केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च बी 77वां स्वतंत्रता दिवस बड़े उत्साह कन्नै मनाया गेआ। प्रदेश दा मुक्ख समारोह बख्शी स्टेडियम श्रीनगर च लग्गा, जित्थै उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें राष्ट्री झंडा चाढ़ेआ। किट्ठै गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे इस ब'रे जम्मू कश्मीर च विदेशियें सनें 1 करोड़ 27 लक्ख सैलानी आए। उ'नें आखेआ जे इस ब'रे जी20 शिखर सम्मेलन दे सफल आयोजन कन्नै जम्मू कश्मीर दी वैश्विक साख बधी ऐ ते इस ब'रे मई म्हीने श्रीनगर च लग्गे दे जी20 सैलसफा वर्किंग ग्रुप दी बैठक च 27 मुल्खें दी शमूलियत कन्नै खरा संकेत गेआ ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर गी इक शांति ते कुदरती शलैपे दी थाह्रै दे रूपै च पंछान हासल होआ करदी ऐ। उ'नें आखेआ जे इस ब'रे दी श्री अमरनाथ जी दी यात्रा च ना छड़े मुल्खै थमां सगुआं विदेशें थमां बी श्रद्धालु आए। और इसी समन्वय और सामंजस्य की भावना से एक दूसरे के रीति रिवाजों और परंपरा का सम्मान करते हुए जम्मू कश्मीर आगे बढ़ रहा है। जी20 समिट, बाबा अमरनाथ की यात्रा, 3 दशक बाद मुहर्रम का जुलूस और सभी नागरिकों का आदर सम्मान के साथ शामिल होना नए रुत, नई फिजा की निशानी है। जम्मू कश्मीर में तरक्की, अमन और मोहब्बत का एक नया काफिला चल निकला है, जो सोते हुए लोगों को जगा रहा है, बुझे चिरागों को फिर से जला रहा है। उपराज्यपाल होरें आखेआ जे उंदा प्रशासन जम्मू कश्मीर दे हर शैह्री दे चेह्रे उप्पर मुस्कान दिक्खने दी कोशश करा करदा ऐ ते अस जम्मू कश्मीर दी शांति, प्रगति ते विकास ताईं वचनबद्ध आं। इंडस्ट्रियलाइजेशन को लेकर उद्यमियों और स्थानीय लोगों में नया उत्साह और उमंग है। जम्मू कश्मीर में चारों तरफ नई सड़कें बन रही हैं, टनल निर्मित हो रहे हैं, रेलवे लाइन बिछाई जा रही, नए पावर प्रोजेक्ट्स बन रहे हैं, नए एयरपोर्ट टर्मिनल्स का निर्माण हो रहा है, नए इंडस्ट्रियल एस्टेट विकसित किए जा रहे हैं, शॉपिंग मॉल खुल रहे हैं। दशकों बाद सिनेमा हॉल आज लोगों के लिए उपलब्ध है। सड़कों पर पत्थर नहीं, सरगम की गूंज सुनाई पड़ रही है। उपराज्यपाल होरें आखेआ जे उंदी सरकार जम्मू कश्मीर गी आतंक मुक्त बनाने लेई प्रतिबद्ध ऐ ते सुरक्षा बल आतंकवाद ते एह्दे वातावरण दे कफन च खीरी किल्ल ठोकने तांई अनथक जतन करा करदे न। जम्मू कश्मीर च शांतिपूर्वक म्हौल यकीनी बनाने तांई सुरक्षा बलें दी भूमिका दी सराहना करदे होई श्री सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे प्हाड़ साढ़े सुरक्षा बलें दे बेशकीमती बलिदान दे गवाह न, जिनें मुल्खै दी अखंडता ते प्रभुसत्ता तांई अपनी जिंदू दा बलिदान दित्ता। निकालना ही होगा। पिछले 3 वर्षों में आतताइयों के आतंक से जम्मू कश्मीर को मुक्ति दिलाने की दिशा में अनेक पड़ाव हासिल किए गए हैं। इस मौके स्कूली बच्चें पासेआ रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम बी पेश कीते गे, जेह्दा दर्शकें खूब लुत्फ ठुआया। इयां गै जम्मू कश्मीर च सुरक्षा दे सख्त प्रबंधें हेठ अज्ज 77वां स्वतंत्रता दिवस बड़े उत्साह ते देशभक्ति कन्नै मनाया गेआ। जम्मू खित्ते दा मुक्ख समारोह मौलाना आजाद स्टेडियम च लग्गा, जित्थै उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें राष्ट्री झंडा चाढ़ेआ ते मार्च पास्ट करने आह्ले दस्तें दी सलामी लैती। इस मौके अपने संबोधन च सलाहकार होरें आखेआ जे पिछले 4 ब'रें दौरान जम्मू कश्मीर च नमें ध्याए दी शुरुआत दिक्खने गी लब्भी ऐ, जेह्ड़ा भाईचारे, विकास ते प्रगति दा वादा करदा ऐ ते प्रदेश शांति, तरक्की ते खुशहाली बक्खी अगड़े बधा करदा ऐ। उ'नें आखेआ जे नमें उद्यम कायम करने ते कृषि सैक्टर च म्हत्तव आह्लियां उपलब्धियां हासल कीतियां गेइयां न। स्वतंत्र भारत के समृद्ध काल में जम्मू कश्मीर पिछले कुछ वर्षों में अद्वितीय विकास देखते हुए नई ऊंचाइयों की ओर बढ़ रहा है। एक नया भय मुक्त, भ्रष्टाचार मुक्त जम्मू कश्मीर भविष्य की चुनौतियों का सामना करने के सशक्त संकल्प के साथ उभर रहा है। एएसआई शंभु शरण सिंह एक बार गोल्ड और दो बार सिल्वर मेडल हासिल किए हैं। Jammu Kashmir Armed Police Pipe Band ASI Baldev राज की कुशल क़यादत में। और ठीक इनके पीछे तोआईं किश्तवाड़ जिले च बी अज्ज स्वतंत्रता दिवस बड़ी खुशी ते देशभक्ति कन्नै मनाया गेआ। जिले दा मुक्ख समारोह चौगान मैदान किश्तवाड़ च लग्गा, जित्थै डीडीसी दियां उपाध्यक्ष साइमा प्रवीण लोन होर मुक्ख परौह्नियां हियां। उ'नें किश्तवाड़ दे एसएसपी हुंदे कन्नै राष्ट्री झंडा चाढ़ेआ ते मार्च पास्ट दी सलामी लैती। किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर देवांश यादव ते पुलिस, सेना, केंद्रीय बलें ते सिविल दे होरनें अधिकारियें बी समारोह च हिस्सा लैता। बड़ी मती गिनतरी च लोकें समारोह च शिरकत कीती। सब इंस्पेक्टर विक्रम चौधरी, सब इंस्पेक्टर अशोक कुमार की क़यादत में 780 आईएसएफ का दस्ता, दस्ता यहाँ रवाना किया गया है। सांबा जिले च स्वतंत्रता दिवस बड़े हर्षोल्लास कन्नै मनाया गेआ। जिले दा मुक्ख समारोह सांबा दे रानी सुचेत सिंह स्पोर्ट्स स्टेडियम च लग्गा। डीडीसी सांबा दे अध्यक्ष केशव दत्त शर्मा होरें राष्ट्री झंडा चाढ़ेआ ते बक्ख-बक्ख दस्तें पासेआ पेश कीती गेदी परेड दी सलामी लैती। बक्ख-बक्ख स्कूलें दे विद्यार्थियें पासेआ इस मौके सांस्कृतिक कार्यक्रम बी पेश कीते गे। सुनहरे भविष्य में कदम रखा था। इन्हीं शहीदों का सम्मान करने के लिए 2022 में भारत सरकार के द्वारा हर घर तिरंगा अभियान को शुरू किया गया था। तांई भद्रवाह इलाके च बक्ख-बक्ख थाह्रें करोआए गेदे समारोहें च बड़ी मती गिनतरी च लोकें शिरकत कीती। भद्रवाह दे नमें बस अड्डे उप्पर मुक्ख समारोह लग्गा, जित्थै म्युनिसिपल कमेटी दे प्रधान डाक्टर शाहिद मुगल होर मुक्ख परौह्ने हे, जिसलै कि भद्रवाह दे एडीसी दिलमीर चौधरी ते एएसपी विनोद शर्मा होर आदरजोग परौह्ने हे। डाक्टर मुगल होरें राष्ट्री झंडा चाढ़ेआ ते परेड दी सलामी लैती। इस्सै चाल्ली रामबन जिले दा मुक्ख स्वतंत्रता दिवस समारोह जिला पुलिस लाइन च आयोजित कीता गेआ। डीडीसी दियां अध्यक्षा डाक्टर शमशाद शान होरें राष्ट्री झंडा चाढ़ेआ ते मार्च पास्ट दी सलामी लैती। इस मौके पर सांस्कृतिक कार्यक्रम बी पेश कीते गे। कदम कदम बढ़ा। तोआईं कठुआ जिले च बी स्वतंत्रता दिवस बड़ी खुशी ते राष्ट्री जज्बे कन्नै मनाया गेआ। डीडीसी अध्यक्ष कर्नल महान सिंह होरें स्पोर्ट्स स्टेडियम कठुआ च लग्गे दे मुक्ख समारोह च राष्ट्री झंडा चाढ़ेआ। समाज दे बक्ख-बक्ख वर्गें दे मती गिनतरी च लोकें समारोह च हिस्सा लैता। बक्ख-बक्ख स्कूलें दे विद्यार्थियें सांस्कृतिक कार्यक्रम बी पेश कीते। रामबन जिले दी बनिहाल सब डिवीजन च नेकां थाह्रें पर स्वतंत्रता दिवस समारोह लोआए गे। बनिहाल दे गवर्नमेंट हायर सकैंडरी स्कूल च बीडीसी अध्यक्षा रशीदा बेगम होरें राष्ट्री झंडा चाढ़ेआ ते परेड दी सलामी लैती। तोआईं इरकॉन इंटरनेशनल कैंप ते सेना पासेआ बी इस मौके इक समारोह च राष्ट्री झंडा चाढ़ेआ गेआ। दूरदर्शन केंद्र जम्मू ते केंद्र दे दोमाना स्थित हाई पावर ट्रांसमीटर पर बी स्वतंत्रता दिवस बड़े उत्साह कन्नै मनाया गेआ। जम्मू दूरदर्शन केंद्र पर डिप्टी डायरेक्टर जनरल रविकांत बाबू होरें तिरंगा फहराया ते सलामी लैती। कोई धन है क्या तेरी धूल से शामिल मेरा नाम हो। ओ जान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से शामिल मेरा नाम। ओ देश मेरे पे सदके। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।